कमर्शियलान 480 करोड रुपये बाकी आहा, इंडस्ट्रियलान 831 करोड रुपये बाकी आहा आणि गव्हर्नमेंटान 900 करोड रुपये बाकी आहा. हे तिनूय जर आमी ऍड करत जाल्यार टोटल ड्यूज ऑफ इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट टिल मार्च 2024 इज 2214 करोड रुपये. आता हे 2214 करोड रुपयाचो सिंपल 10% जर आमी इंटरेस्ट धरत जाल्यार 220 करोड रुपये जाले मरे. हा, सो तुम्ही एका साइडीन हे तुमचे क्रोनी फ्रेंड जे आसा तांचे तुम्ही रिकवर करना आणि साधारण जो डोमेस्टिक कंज्युमर आहा ताका तुम्ही रेट वाडयता. टॅरिफ कित्याक? हे तुमचो क्रोनी फ्रेंड भरना म्हणून पैसे. तुम्ही हे 2200 करोड रुपये रिकवर करा मरे. डोमेस्टिक कंज्युमरांक पळय तूं आज टॅरिफ वाडोवन त्रास करपाक सोदता, सामान्य गरीब जनतेक त्रास करपाक सोदता, आमी सगळे क्रॅक डावन कर आणि जे गोंयान आज हे विला ऑन रेंट दितात ऑन कमर्शियल बेसिस तांकां लाय मरे तूं कमर्शियल मिटर. केन्ना ग्रीनफील्ड प्रोजेक्ट आणि जेन्ना सरकाराक खबर आसा की तो हायवे वयल्यान 5.5 किलोमीटर ती सायड भितर आसा तेन्ना सरकारान तो लिंक रोड पार्ट ऑफ डीपीओटी कित्याक घालूना? सो आय थिंक दिस इज अ स्कॅम. जो तांणी लिंक रोड फ्रॉम द हायवे टू मोपा जो बांधला 350 कोटी रुपया दिवन और मोर फॉर दॅट अशोका बिल्डकॉन should have been part of that airport project.